अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हमारी इंशाअल्लाह ताला इस अशरे की जो सीरीज़ है उसको थोड़ा सा देख लेते हैं। इस सीरीज़ के नाम जैसे आपने देखा होगा, चलो मक्का की गलियों में चल के देखें। मैंने ज़िंदगी में खुद भी बहुत सख्त हालात देखे थे, मगर जिस कदर मुश्किल हालात मक्का में थे, ऐसे हालात का तो मैं तसव्वुर भी नहीं कर सकती। इन हालात में या तो इंसान कलमा छोड़ दे, तब तो उसके लिए सब अच्छा था, और अगर ऐसा नहीं करता तो उसके लिए ना दिन को चैन था और ना रात को, ना घर में सुकून ना बाहर, ना अपनों में कोई पजीराई और ना परायों में। ऐसा इंसान जिधर जाता था सबके लिए एक तर निवाला होता था कि जो चाहे जैसे चाहे उसके साथ जुल्म रवा रखे। इस माहौल में सबके लिए जायज था, बल्कि जायज तो क्या, पसंदीदा था कि कौन कितना ज्यादा एक कलमा गो को सताता है और इसमें कौन कितना आगे बढ़ जाता है। गोया एक मुकाबला है जिसमें हर एक दिखा रहा है कि देखो मैं तुमसे ज्यादा जुल्म कर सकता हूं, मगर नतीजा सबका एक है, और वो ये कि ये तमाम लोग नाकाम हैं। कहीं से भी किसी को भी किसी तौहीद परस्त के ईमान को हिलाने में अभी तक कामयाबी नहीं हुई। मैं आज चलते चलते जब हरम पहुंची तो देखा यहाँ का अजीब ही समा है। एक घुमसान की लड़ाई हो रही है, और वो भी हरम के अहाते में। लोग मिलके एक नौजवान को घूंसों से, लातों से, मुक्कों से मार रहे हैं, मगर शाबाश है इस नौजवान की कि वो भी कम नहीं है। यूं शेर की तरह कूद कूद के इनका मुकाबला कर रहा है। जितना वो मारते हैं, ये अकेला ही उन सबको उतना ही जोरदार जवाब देता है। ना वो हारते हैं ना ये क्या हो रहा है? ये कौन है? नौजवान ना सिर्फ दलेर है, बहुत ताकतवर, मजबूत और फुर्तीला भी है। ये उन लोगों में से नहीं है जो चुप करके मार खाते रहे। लगता है इसको कोई मारेगा तो बच के नहीं जाएगा। वो कह रहा था, जो मर्जी कर लो, मैं अल्लाह की कसम खाता हूं, अगर हम 300 आदमी होते तो हम तुम्हारे लिए मक्का को छोड़ जाते, या तुम हमारे लिए इसे छोड़ जाते। एक शख्स दूर खड़ा चिल्ला रहा था, खत्ताब का बेटा बेदीन हो गया, खत्ताब का बेटा बेदीन हो गया। लोगों में हर तरफ जैसे कोहराम सा मचा हुआ था। जिसको देखो वो मुंह में उंगलियां दबाए हैरान और परेशान था। मेरी तो खुशी की इंतहा ना रही। उमर, मेरे हीरो, ये वो हैं, ये मुसलमान हो गए। मेरे जज्बात मेरे काबू में ना रहे। दिल चाह रहा था एक नारा तकबीर बुलंद करूं कि आज उमर मुसलमान हो गए। अब तुम लोग देखना, अरे अब तुम मुसलमानों को उस तरह नहीं सता सकते। अभी 3 दिन पहले तो हमजा इस्लाम लाए, और अब उमर ले आए। वाकई क्यों ना इन मुशरिकीन के हाथों के तोते उड़ते। यूं ही नहीं, उनको आज सांप सूंघा हुआ है कि ये हो क्या गया। मैंने अब की बार आंखें बंद की तो उसके बाद एक ऐसा मंजर मेरे सामने आया। मैंने देखा मुसलमान जो लगभग 40-50 होंगे, 2 सफ़े बनाए में हरम की तरफ बढ़ रहे हैं। इनके साथ मेरे प्यारे नबी भी हैं। एक सफ में हमजा है और दूसरी में उमर है। सबने बाजुओं में बाजू डाले में, और आज पहली दफा मुझे लग रहा है कि इस्लाम को इज्जत मिली है। सब सीना ठोंक के हरम की तरफ बढ़ रहे हैं, और उनके कदमों की रफ्तार से चक्की के आटे की तरह हल्का हल्का गुबार उड़ रहा है। बेधड़क, बेजिगरी के साथ आगे बढ़ते जा रहे हैं। जब ये हरम के करीब आ गए तो कुरैश की हालत देखने वाली थी। यूं लग रहा था आज इन पे कोई बड़ा सदमा टूट पड़ा है। सबके चेहरों पे ऐसा गम छाया कि जैसा कभी पहले ना देखा हो। ये मुसलमान काबा के गिर्द हलका बनाकर बैठ गए।
اب انہوں نے طواف شروع کیا اور پہلی بار سب نے کعبہ کے پاس نماز پڑھی ہے۔ ہاں کچھ لوگ لڑنے کے لیے آگے بڑھے مگر انہوں نے منہ کی کھائی، باقی پھر کوئی جرت ہی نہ کر سکا۔ جہاں اللہ کا شیر حمزہ ہو اور عمر بن خطاب ہو وہاں کون اپنی شامت لائے گا؟ یہ تو لگتا ہے اسلام کی فتح کا دن ہے۔ میں نے کچھ دیر کے لیے آنکھیں بند کی تو دیکھا میں ابو طالب کے گھر پہ ہوں۔ ابو طالب سخت فکر میں بے چین گھوم رہے ہیں۔ حالات بہت تیزی سے بدلے ہیں، یوں لگتا ہے میرے نبی کے بارے میں پریشان ہے۔ پچھلے دنوں کتنے ہی واقعات تو ہوئے ہیں، کبھی ان کے دوست جو بڑے بڑے سردار تھے ان سے آ کے سودے بازی کرنا چاہتے ہیں میرے نبی کے بارے میں، کبھی ان کو پریشرائز کرنے کا ہر حربہ استعمال کرتے ہیں، کبھی ان کو پتا چلتا ہے کہ ان کے بھتیجے کا سر کچلنے کے لیے ابو جہل بھاری پتھر لے کے کھڑا ہو گیا، کبھی پتا چلا کہ عقبہ نے چادر ان کے بھتیجے کے گلے میں ڈال کے گلا گھونٹنے کی کوشش کی۔ آخر یہ سمجھدار آدمی ہے، ان کو اچھی طرح پتا ہے کہ اب مخالفتوں کے اس طوفان کے آگے یہ کب تک بند باندھے کھڑے رہیں گے۔ یہ لگتا ہے اب ان کے بس کی بات نہیں رہی۔ میں دیکھ رہی تھی یہ اتنے بوڑھے بھی ہو چکے تھے، اب لگتا ہے ان کو سمجھ نہیں آ رہا کہ ان حالات میں یہ کریں تو کریں کیا، کیسے اپنے بھتیجے کی مزید حفاظت کریں۔ اتنے میں نے دیکھا میرے پیارے نبی گھر میں داخل ہوئے۔ ابو طالب نے ان کو دیکھا تو بولے میرے بھتیجے سب مل کے میرے پاس آئے تھے اور مجھے دھمکی دی ہے کہ میں تمہیں باز کر لوں ورنہ نتائج اچھے نہیں رہیں گے۔ میرے بیٹے مجھ پر اتنا بوجھ نہ ڈالو جو میں اٹھا نہ سکوں۔ میرے نبی نے محبوب چچا سے جب یہ سنا تو ان کے چہرے پر غم سے ایک رنگ آتا ہے اور دوسرا جاتا۔ میں نے دیکھا میرے نبی کی آنکھوں میں آنسو آ گئے، آخر کیوں نہ آتے، سبھی ساتھ چھوڑ گئے اور اب چچا بھی یہ کہہ رہے ہیں، کیسے میرے نبی حق بات کہنا چھوڑ دیں؟ یہ تو سوال ہی پیدا نہیں ہو سکتا تھا۔ میرے نبی نے دھیرے سے فرمایا چچا اگر یہ میرے ایک ہاتھ میں سورج رکھتے اور دوسرے میں چاند تب بھی میں یہ کام نہیں چھوڑوں گا۔ ابو طالب کو لگتا ہے اپنے بھتیجے پہ ترس آ گیا، ان کی یہ کیفیت اور یہ عزم دیکھ کر ابو طالب بھی پگھل گئے۔ فرماتے ہیں اچھا تم جو چاہو کرو، میں تمہارے ساتھ کھڑا رہوں گا۔ مجھے اس وقت ابو طالب اس قدر اچھے لگے، تپتی دھوپ میں جیسے ہوا کا ٹھنڈا جھونکا، جیسے کوئی سائبان ہو، جیسے دشمن کے آگے ایک مضبوط دیوار ہو۔ میرے نبی تو یہ سن کے اطمینان کے ساتھ وہاں سے چلے گئے، مگر ابو طالب کا مسئلہ تو وہیں کا وہیں تھا کہ اب کریں تو کریں کیا۔ انہوں نے غلام کو بھیجا کہ عبد مناف کے دونوں بیٹوں ہاشم اور مطلب کی جو اولادیں ہیں خاندان ہیں سب کو دعوت پہ بلاؤ۔ یوں لگتا ہے کہ اکیلے اب یہ ابو طالب کے بس کی بات نہیں رہی، اب وہ دونوں خاندانوں کو جمع کر رہے ہیں کہ وہ ان کے ساتھ مل کے ان کے بھتیجے کی حفاظت اور حمایت میں ان کی مدد کریں۔ عرب جاہلیت کی یہ بات مجھے بڑی پسند آئی کہ اپنے خاندان کے کسی فرد کو کبھی اکیلا نہیں چھوڑ دیتے، دنیا ادھر کی ادھر ہو جائے ہر حالات میں اپنوں کے ساتھ کھڑے رہنے والے، صلہ رحمی کرنے والے۔ ہاں ایک بات بڑی عجیب تھی کہ ابو لہب اس موقع پہ بھی اپنے بھتیجے کے ساتھ نہیں تھا بلکہ مشرکین کے ساتھ کھڑا تھا۔ مگر آخر خاندان کے باقی افراد کون سے؟ سب کے سب مسلمان تھے، ان میں بھی تو مشرک تھے، مسلمان بھی تھے کچھ، لیکن آفرین ہے ان پہ کہ سب نے مل کے عہد کر لیا تھا کہ میرے نبی کو اکیلا نہیں چھوڑیں گے۔ ابو طالب زیادہ سے زیادہ کیا کر سکتے تھے سوائے اس کے کہ خاندان کو ساتھ ملاتے، ورنہ نہ تو وہاں پہ کوئی پولیس ہے نہ انصاف پسند کوئی عدالت ہے۔ ایسے موقع پہ یہاں تو قبیلہ ہی ہوتا ہے جو حفاظت کرتا ہے۔ میں وہاں سے نکلی تو جس مجلس کے پاس سے بھی گزرتی تھی وہاں پہ
سردار قسم کے لوگ ایک ہی ٹاپک پہ بات کر رہے تھے. سب اس بات پہ سخت تشویش میں تھے کہ اب تو بنو ہاشم اور بنو مطلب سبھی محمد صلی اللہ علیہ وسلم کی حفاظت پہ ایک ہو گئے ہیں. سب نے عہد کر لیا ہے کہ وہ ان کو اکیلا نہیں چھوڑیں گے. اب وہ یہ سوچ رہے تھے کہ ان کے پاس کیا راستہ رہ گیا. میں نے چلتے چلتے کچھ لوگوں کو یہ کہتے بھی سنا کہ وہ سوچ رہے تھے کہ میرے نبی کو قتل کر دیں، مگر پھر ان کے ساتھیوں نے کہا کہ اس طرح تو مکے کی ساری وادی میں خون خرابہ ہو جائے گا. ہر طرف سردار لوگ سر جوڑ کے بیٹھے تھے. ابھی تک تو انہوں نے کوئی بھی حربہ چھوڑا نہیں تھا آزمائے بغیر، مگر وہ بے بس تھے کیونکہ میرے نبی کا پیغام تو پھیلتا ہی جا رہا تھا بجائے دبنے کے. یہ تو اور بڑھ رہا تھا. ابو لہب ان کے ساتھ بیٹھا تھا اور برابر میرے نبی کے خلاف مختلف منصوبوں پر غور کر رہا تھا. ادھر میں نے دیکھا ابو طالب تک جب یہ اطلاع پہنچی کہ قریش میرے نبی کو قتل کرنے کی دھمکیاں دے رہے ہیں، تو انہوں نے بنو ہاشم اور بنو مطلب کو کہلا بھیجا کہ بنو ہاشم کی قیام گاہوں میں چلتے ہیں جو دو پہاڑوں کے درمیان کھلی جگہ پہ تھی، جن کو شیب ابی طالب کہا جاتا تھا. یہ علاقہ بیت اللہ سے تقریباً 1 کلومیٹر پہ تھا. میں نے سوچا یہ معاملہ تو کچھ زیادہ ہی آگے بڑھ گیا. صورتحال تو بگڑتی بھی نظر آ رہی ہے. کیسے ان سے نکلا جائے گا؟ کوئی حل تو نظر نہیں آ رہا. کفاری کچھ نرم پڑ جائے ایسا بھی دکھائی نہیں دیتا. اور میرے نبی کے حوصلے تو بلند ہیں، ان کے پیچھے ہٹنے کا تو کوئی سوال ہی پیدا نہیں ہو سکتا. اس کے بعد میں نے دیکھا وہ ہوا جو مکہ کی تاریخ میں کبھی نہیں ہوا تھا. قریش نے اپنے ہی خاندان کے لوگوں کا مکمل بائیکاٹ کر دیا اور اس کو لکھ کر کعبہ میں لٹکا دیا. یہ کیا ہے؟ یہ تو اوپن پرزن بنا دیا گیا مسلمانوں کے لیے اور میرے نبی کے لیے. کچھ دن تو ان لوگوں کے پاس جو کھانے پینے کا سامان تھا اس پہ گزارا چلتا رہا ہے، مگر آخر تو یہ ختم ہو جانا ہے. پھر کیا کریں گے؟ کہاں سے کھائیں پیئیں گے؟ ابو طالب جب سے یہاں آئے ہیں تب سے بھی ان کی فکر کوئی ختم نہیں ہوئی. اتنے شفیق چچا، میں دیکھتی ہوں جیسے رات ہونے لگتی ہے ہر رات میرے نبی سے فرماتے ہیں جاؤ آپ سب کے سامنے جا کے اپنے بستر پہ لیٹ جاؤ، تاکہ اگر کوئی آپ کو قتل کرنے کا ارادہ رکھتا ہو تو وہ جان لے کہ آپ یہاں پہ ہیں. اور جب رات تھوڑی ہو جاتی اور سب سو جاتے تو ابو طالب بے چین رہتے، جا کے میرے نبی کو اٹھاتے، کہتے اب آپ دوسری جگہ جا کے سو جائیں. اور اس خطرے کی جگہ پہ کبھی اپنے کسی بیٹے کو سلا دیتے، کبھی بھتیجے کو، کبھی بھائی کو. اللہ اکبر، کتنے مہربان. اور میں نے ان کے خوبصورت اشعار بھی سنے جو ایک قصیدے کی صورت میں انہوں نے کہی. ایسے اشعار تو کبھی میں بھلا نہیں سکتی. اور آج تک میں نے بڑے بڑے شاعروں کو سنا مگر ایسی شاعری نہیں سنی. ان اشعار میں بھی وہ میرے نبی کا ساتھ کبھی نہ چھوڑنے کا عزم ظاہر کرتے ہیں. اس گھاٹی میں زندگی اس قدر تنگ ہو سکتی تھی یہ میں تصور بھی نہیں کر سکتی تھی. کھانے پینے کا سامان نہ باہر سے آنے کا کوئی راستہ تھا اور نہ ہی یہاں پر کچھ تھا. ایک قافلہ میں نے صبح آتے ہوئے دیکھا تو تھا جو باہر سے سامان تجارت لایا تھا، مگر اس سے پہلے کہ وہ آگے آتے ان مشرکین نے جلدی جلدی جا کے سب کچھ خرید لیا تاکہ مسلمان نہ خرید سکیں. یہ ان کو بھوکا مارنا چاہتے ہیں. اور اس بدبخت ولید بن مغیرہ کو تو دیکھو، اپنے
साथियों से कह रहा था, अगर तुम इन मैसूर लोगों में से किसी को कोई चीज खरीदते देखो तो फौरन तुम कीमत बढ़ाकर खरीद लो, और अगर तुम में से किसी के पास वो चीज खरीदने के लिए रकम ना भी हुई तो भी खरीद लेना, मैं उसकी नकद कीमत तुम्हें अदा कर दूंगा। यानी संगदिली की इंतहा, इतनी बेरहमी, यहां मैसूर लोगों की हालत देखी नहीं जा रही थी, इस कदर तकलीफ दे। मैंने देखा यहाँ पे कई लोग कीकर और दूसरे दरख्तों के पत्ते खा रहे हैं, क्योंकि खाने पीने की कोई भी चीज मौजूद नहीं। एक काफला मैंने आते हुए देखा तो कुछ उम्मीद बंधी। मैंने देखा एक बाप अपने बच्चों के लिए कुछ खरीदने गया है, तो फौरन ये बदबख्त अबू लहब पहुंच गया और बोला, है ताजरों की जमात, मोहम्मद के साथियों के लिए अपने सामान की कीमत इतनी बढ़ा दो कि वो तुमसे कुछ खरीद ना सके। तुम्हें मेरी मालदारी का भी पता है और वादा निभाने का भी। मैं तुम्हें कोई खसारा नहीं होने दूंगा। मैंने जब उसकी ये बात सुनी तो नफरत से अपना मुंह फेर लिया। ये शख्स कितना पत्थर दिल है, रहम नाम की कोई चीज दूर दूर तक इसमें नहीं। मुझे यहां पर अपने फलस्तीनी बहन भाई याद आ गए। वाकई सच्चे ईमान वालों पर जिंदगी कभी भी आसान नहीं रही। मैंने एक लागर मुसलमान को देखा, वो एक तरफ जा रहे थे, भूख की वजह से उनके लिए चलना भी मुश्किल हो रहा था। यूं लगता था अभी भूख से निढाल होके गिर पड़ेंगे। इतने में उनको अपने पैर के नीचे कोई चीज महसूस हुई। उन्होंने अंधेरे में ये देखना भी गवारा नहीं किया कि वो क्या चीज है, बस उसको उठाया और निकल गए। एक दिन मैंने देखा ऊंट की खाल का एक खुश्क सा टुकड़ा उनको कहीं गिरा हुआ मिल गया। उन्होंने उसको उठाया, साफ किया, धोया पानी से, फिर उसको आग पे जलाया और पीस के उसका पाउडर बना लिया। हर किसी फक्की की तरह पानी के साथ उसको फांक लिया। मैं देख रही थी 3 दिन तक थोड़ा थोड़ा करके उसको ही खाते जा रहे हैं। या अल्लाह, इतनी सख्त मुश्किल जिंदगी। हमारे यहाँ तो दूसरे वक्त का खाना भी अगर वो ही हो तो घर वाले कहने लगते हैं, पहले भी तो यही खाया था, अब कुछ और होना चाहिए। और इनके यहाँ फाकों का ये हाल है कि इनकी कमर सीधी भी नहीं हो सकती। इनकी तो दिन भर की तगोदौ यही है कि एक निवाला मिल जाए जिससे पेट की भूख को मार सके। मर्द, औरतें, दूध पीते बच्चे, बूढ़े, सब एक ही हालात से गुजर रहे हैं। बड़े तो शायद सब्र करके चुप करके बैठ ही जाएं, मगर मासूम बच्चों को कौन बहलाए, उनको कौन समझाए, उनको तो बस रोना ही आता है। एक बार फिर मैं इनके हालात देखकर बेबसी से एक तरफ बैठ गई। ये कितने मुश्किल हालात से गुजर रहे हैं। यूं लगता है कि ये मुसीबत कभी खत्म नहीं होने वाली। भूख का राज हर तरफ है। एक एक दिन एक सदी के बराबर लग रहा है। यहां ना दिन कटता है ना रात, और रातें तो इतनी भयानक हो जाती हैं इसलिए कि बिलकते बच्चों की दिलखराश चीखें सारी फिजा को सोगवार बना देती हैं। खौफ आने लगता है रात से। ये बच्चे सारी रात ना खुद सोते हैं ना किसी को सोने देते हैं, और इनकी रोने की आवाजें दूर दूर तक सुनाई देती हैं। इनको लाख चुप करवाएं, मगर भूख इनको चैन नहीं लेने देती। मैंने कुछ लोगों के तो जनाजे भी उठते हुए यहां देखे। भूख और तकलीफ की वजह से वो अल्लाह को प्यारे हो गए। जिंदगी यहाँ कितनी मुश्किल है इसका शायद कोई अंदाजा भी ना कर सकता हूँ। और फिर आगे भी तो कुछ नजर नहीं आ रहा। इनका रोजा वो है जिसका इफ्तार का वक्त आता ही नहीं। और अब तो साल भर गुजर गया है, मैं यही देखती जा रही हूँ, कहीं कोई भी फर्क नहीं पड़ा। पता नहीं ये कैसे खत्म होगा। शायद
मैं अपनी ऐनक से देख रही हूँ। इसीलिए मुझे लगता है कि जुल्म की ये तारीक रात ऐसी है जिसकी कोई सुबह नहीं। मगर जब अंधेरा गहरा हो जाता है, सुबह तभी तो नमूदार होती है। मैं अपने मुताबिक सोच रही हूँ, और मेरे रब की क्या प्लानिंग है ये वही जानता है। मुझे तो ऐसा लग रहा है कि ये लोग सब के सब हलाक हो जाएंगे, कोई भी नहीं बचेगा, क्योंकि हालात बदलने की कोई उम्मीद नजर नहीं आ रही। साल से ऊपर वक्त गुजर चुका है। हम तो दिन, महीने और साल गिनते हैं, और ऐसा लगता है इतना वक्त गुजर गया, अब कैसे कोई तब्दीली आ सकती है? अब तो कुछ हो ही नहीं सकता। मगर ये मेरी सोच है। मेरा रब बहुत बड़ा है। संगदिलों की इस बस्ती में कोई खुदा तरस लोग भी हैं, चाहे वो काफिर ही हैं, मगर इनमें कुछ ना कुछ इंसानियत बाकी है। मैंने देखा हशाम बिन अमर एक दिन खाने पीने से लड़ते हुए 3 ऊंट लेकर इस तरफ को आया। जब वो इस घाटी के पास पहुंचा तो उसने खामोशी से ऊंटों के सर से नुकेल उतार दी, और फिर उनको एक जरब लगाई, तो ऊंट दौड़ते हुए इस घाटी में दाखिल हो गए। आगे से भूखे मुसलमानों के लिए तो जैसे ईद हो गई। सब खाने पीने की चीजों को लेने के लिए जमा हो गए, मगर इतने सारे लोगों में 3 ऊंटों के सामान से कितने लोगों का पेट भरना था, और कितने दिन के लिए भरना था? मेरे दिल से उसके लिए दुआ निकली। मुझे लगता था कि हमारी 21वीं सदी में ही इस्लाम पर चलना बड़ा मुश्किल है। हालांकि इनके हालात देख के मुझे लगा कि हम तो बड़े मजे में रहते हैं। मुश्किल वक्त तो इनके लिए है, हमारा तो कोई भी वक्त ऐसा मुश्किल नहीं। तब भी आए दिन हम यही कहते नजर आते हैं, कितना मुश्किल है इस माहौल में इस्लाम पे चलना, कितना मुश्किल है इस माहौल में हिजाब लेना, कितना मुश्किल है इस माहौल में जॉब पे नमाज पढ़ना, कितना मुश्किल है इस माहौल में हराम से बचना। बहुत ही मुश्किल वक्त, बहुत ही मुश्किल वक्त। 21वीं सदी के लोगों को क्या पता मुश्किलात होती क्या है। वो तो आज साइशों में बैठकर और ऐसे बहाने करते हैं। खुदा रहा कभी इन लोगों को तो आके देखें। ये जो अल्लाह के प्यारे बंदे हैं, ईमान ही इनकी ग़िज़ा है, ईमान ही इनका ओढ़ना बिछोना है, इसके सिवा इनके पास कुछ नहीं। कमजोरी इनकी शक्ल से जाहिर है, जिस्म लागर हो चुके हैं, फिर भी यूं लगता है इनका ईमान इनको चलाए जा रहा है। मैं तो अब दिल ही दिल में एक तरह से शुक्र अदा कर रही थी कि मैं इस जमाने में पैदा नहीं हुई, वरना मुझे डर है कि कहीं ऐसा ना होता कि मेरा ईमान ही चला जाता, कहीं ऐसा ना होता कि मैं ये मुसीबतें ना झेल पाती और उल्टे पैर फिर जाती, कहीं ऐसा ना होता कि मैं इन बड़े बड़े सरदारों के रोब में आकर उनके साथ मिलके बैठ जाती, कहीं ऐसा ना होता कि मैं पीयर प्रेशर में आ जाती, जैसे मैं अपने जमाने में पीयर प्रेशर नहीं बर्दाश्त कर पाती तो यहां पे कैसे करती। मुझे समझ आ गई थी कि वाकई अल्लाह ताला का जो फैसला है उसी में बेहतरी होती है। चाहे हम अपने लिए कुछ भी चाह रहे हैं, लेकिन वो बेहतर समझता है कि मेरे लिए किस वक्त में दुनिया में आना बेहतर था। और ये तो वाकई चुने हुए लोग हैं जो पहाड़ों से ज्यादा मजबूत हैं, कोई चीज इनको हिला नहीं सकती। और मैं कहाँ खसो खाशाक की तरह, तिनकों की तरह, या उस पत्ते की तरह जिसको हवा जिधर चाहे उड़ाई फिरती है। यहाँ तक आज का एपिसोड है। इंशाअल्लाह ताला कल आपके साथ दोबारा मुलाकात होगी आखिरी एपिसोड में। अल्लाह ताला हमसे कबूल फरमाए। सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका नशहदु अन ला इलाहा इल्ला अंता नस्तगफिरुका व नतूबु इलैक। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।